रिकॉर्डिंग स्टूडियो खगड़िया। भले बेचाज तो हमार सुन दूर दूर गे जबले जियब तबले तो से जइबो नहीं दूर गे कोई न छियो वादा पूरा करबो हर हाल में रूम भाड़ा लेके रहबो हम तोरा ससुराल में रूम भाड़ा लेके रहबो हम तोरा ससुराल में। म्यूजिक बाय संजय स्नेही। चले जाए तो पियावा तो हर जब परदेश गे दुआरा पैबौ करके सधुवन के भेस गे चले जाए तो पियावा तो हर जब परदेश गे दुआरा पैबौ करके सधुवन के भेस गे देखी है तो हमरा के तू पास में बोलई है बैठब भीरी बेनवा हाथ से डोलई है प्यार करब वतने जितने कैलियो फिलहाल में रूम भाड़ा लेके रहबो हम तोरा ससुराल में रूम भाड़ा लेके रहबो हम तोरा ससुराल में। डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो खगड़िया। जिंदगी बिता देबो तोरा ससुरा में रह के बात है तो कोनो भेजी है कमल से कह के जिंदगी बिता देबो तोरा ससुरा में रह के बात है तो कोनो भेजी है कमल से कह के तू जान हमारा के जइहे नहीं भुलाई जब जब याद अकेलवा के आई दिहल गजरवा हमर पेन्हली है बाल में रूम भाड़ा लेके रहबो हम तोरा ससुराल में रूम भाड़ा लेके रहबो हम तोरा ससुराल में। मिक्स बाय सिक्कू सावरिया।